तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर नया ब्लॉग में। तो आज मैं आप सबके लिए लेके आए हूँ संगवारी हो केक बनाए के रेसिपी। तो आप मन ब्लॉग में बने रहो, तब आप मन ला पता चलही कि हमन केक कैसे बनाथन संगवारी हो। तो आप सबके स्वागत हे मोर ब्लॉग में। तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में। तो संगवारी हो, एती मैं कढ़ाई ला रख चुके हवं। अब एती मैं डाल देत हों नमक ला, ताकि मोर जतना सामान के फेंटत ला यह नमक गरम हो जाए करके। संगवारी हो, एती मैं केक बनाए के लिए हाँ ओरियो के बिस्किट, चॉकलेट सिरप, ये देख सकत हो आप मन, और ये हरे सोडा, और ओकर बाद मैं ले ले हों बेकिंग पाउडर, और फिर ले हों घी, ओकर बाद एक कटोरी दूध, फिर ओकर बाद ले हों संगवारी हो 2 चम्मच दही। एती मैं ह मिक्सी के जार म डाल देथों संगवारी हो दोनों बिस्किट के पैकेट ला, देख सकथो हमन, ताकि ये अच्छा से पीस जाए करके। एती मैं डाल देथों शक्कर, एकदम ज्यादा नहीं डालना है संगवारी हो, काबर के, अउ साथ में दूध ला भी डाल देना है। जितना भी दूध ले रहे हैं हमन उतना डाल देना है, 1 कटोरी दूध ला। और एती मैं हा दही ला भी डाल देथों, पूरा दही ला डाल देथों। अउ एती मैं डाल देथों बेकिंग सोडा ला। अब मैं सब ला एमा डाल चुके हूँ संगवारी हो, तो अब अच्छे से एला मैं पीस लेथों। एती देख सकथो, ये पिसा के रेडी हो चुके हवे। एक बार चम्मच चला के देख लेथन संगवारी हो कि अच्छा से मतलब सब पिसाए हे कि नहीं। अब एला मैं डालना भूल गे रहें संगवारी हो, तो एला तीन चार बूंद करके डाल देना है। और एती मैं 2 चम्मच के करीब डाल देत हवं घी ला। ये देखो आप मन, शुद्ध घी है संगवारी हो, गोवर्धन घी। घी ला डाले के बाद एक बार अउ मैं चला देत हूँ। अब एती मोर गैस में रखे हुए बर्तन भी गरम हो चुके हैं। अब एती मोर थोथना ल देख लेव संगवारी हो, केक बनात बनात कतना ज्यादा मेहनत करे ला लगथे तेला देखत हो आप मन। अब संगवारी हो, एती मोर केक के टेक्सचर ह पूरा रेडी हो चुके हे, तो देख सकत हो आप मन। एला मैं एक ठो बर्तन में, बाउल में निकाल ले हों और एकर बाद एला अच्छे से थोड़ा सा फेंटबो संगवारी हो। एती देख सकत हो संगवारी, एला मैं मस्त तरीका से फेंटत हवं। ये देखो, एकदम गाढ़ा भी नहीं होय संगवारी हो ना, एकदम पतला नहीं होय, एकदम परफेक्ट मस्त बने हवय, देख सकत हो आप मन। अउ ना संगवारी हो, मैं केक बनात रहे ना, तो मोर चारू बेटी हो ना कूद कूद के मोरेच करा आत रहिस हवय। देखत हा आप मन, एदे मम्मी केक बनाथे करके चारू ह ना मोला परेशान कर देतिस। तोरेच बर तो बनात हों बेटा मोर, अब तो तैं खाबे ना। ये देखो संगवारी हो, एकर बदमाशी ला, कूद कूद के आतेच मोर पास, अउ गैस रथे तो मोला डर लागथे। तो संगवारी हो, लास्ट में मैं एती डाल देत हों चॉकलेट सिरप ला। दो पैकेट रखे रहे संगवारी हो, दो पैकेट ले रहे, तो दोनों पैकेट के चॉकलेट सिरप ला एती डाल देत हों मैं हा। अउ ना एती ना संगवारी हो फेंटत रहे हन, अउ एती चारू आके ना बदमाशी करत रहिस। देखत हो एदे कैसे आथे बेंदरी ह मोर, मोर बेटू मोर जान हे संगवारी हो। ये देख सकत हो, बार बार ओकर बड़ी मम्मी जगह रहत नइ रहिसे, एती बनात रहेन ओती आत रहिस हवय। अउ एती मैं हा डाल के फिर से एक बार फेंट लेत हों। अब एती मैं ह केक टिन म डालत हों घी। आप मन घी के जगह तेल भी डाल सकत हो संगवारी हो, काबर घी बहुत ज्यादा फेट रथे, तो आप मन तेल भी डाल सकत हो। अब एती मैं ह अच्छा से ग्रीस कर लेत हों बर्तन ला। ओकर बाद मैं एमा डाल रहा संगवारी हो, बटर पेपर तो नहीं है संगवारी हो, तो मैं एती डाल देत हों मैदा ला, ताकि चिपके मत करके नीचे में। और केक के लिए कहाँ से बटर पेपर खोज के लाथेन, तो यह देसी तरीका है संगवारी हो। डाल देथन एमा मैदा और अच्छे से एला मिला लेथन, ताकि चिपके मत करके। तो मोर पूरा केक के जो सामान रहिस, वो सब रेडी हो चुके हे संगवारी। तो मैं एमा डाल देत हों केक टिन में और एला रख देत हों मैं केक टिन में। देख सकत हो कितना सुंदर, कितना प्यारा चॉकलेट के बहुत ज्यादा सुगंध आत रहिस संगवारी हो खाए। अब एती मैं हर हाथ में रपोट रपोट के देखत हव संगवारी हो, सफा कर देथव, पूरा चिक्कन कर देथव बर्तन ला। अब ये देखो बर्तन ला संगवारी हो, मोर मन नहीं माढ़त रहिसे, बहुत ज्यादा खुशबू आत रहिसे, तो मैं थोड़ थोड़ चाट के देखत रहें संगवारी हो, का करथे, बर्दाश्त नहीं होत रहिसे ओकर खुशबू ह, तो थोड़ा सा खा ले, बहुत ज्यादा टेस्टी है, वाओ। अब एती थोड़ा सा बादाम और काजू ला ना कुच के डाल देथन संगवारी हो, ताकि अच्छा दिखाए करके। ये देखो, एमा डाल देथों मैं हा। अब एती ना संगवारी हो, नमक भी गरम हो चुके हे, तो मैं ह रख देथों केक ला। रेडी हो चुके हे पूरा। ये देखो कितना प्यारा लगत हे ना, दिल शेप में, हार्ट शेप में डाल दे हों मैं बर्तन में। अब एती ढक देथन। अब एला कम से कम आधा घंटा 45 मिनट तक पकाना है संगवारी हो, एकदम मीडियम फ्लेम में, ज्यादा आंच भी नहीं और कम। तो संगवारी हो, एक बार चेक करके देखथन कि का स्थिति परिस्थिति है करके। तो एक देखो कितना मस्त फूल गे हावय, वाव, मस्त दिखत हे संगवारी हो। ये देख सकथो, मोला तो लोभ लग गिस, खाए के मन करिस हे। एकदम अच्छा से नहीं पके रहिस संगवारी, तो थोड़ा 10 मिनट तक अउ रख देथन, ओकर बाद निकाल के देखथन। ये देखो, एती हमन डाल के चेक करत हन पकिस कि नहीं करके। तो थोड़ा बीच से ना हल्का से कच्चा रहिस संगवारी हो, तो देखो बीच से तो 5 मिनट तक ना अउ पका देथन करके कहेन। तो 5 मिनट, देखो 5 मिनट एते चारू अउ मैं इंतजार करत रहेन 5 मिनट तक। तो अब एला निकालबो 5 मिनट। तो फाइनली संगवारी हो, एती हमन गैस ला ऑफ कर देथन और तो एती पूरा पक चुके हे संगवारी हो। अब एला हमन निकाल लेथन, थोड़ा ठंडा होन दे तो चट ला करही। तो ये देखो हमर दीदी जी ह निकालत हे और पूरा बर्तन से छोड़ दे हे संगवारी हो केक ह। कितना सुंदर बने हे देख सकथो, नहीं तो चिपक जथे बर्तन में। और ये मस्त छोड़ दे हे, यानी कि मस्त पक चुके हे। अउ एती बर्तन में हमन उलट पलट देथन। देखो एदे एक भी चिपके नहीं है नीचे में भी। कितना मस्त दिखत हे संगवारी हो, एकदम टेस्टी टेस्टी स्पंजी वाला केक बन के तैयार है संगवारी हो। तो चलो एला खाए के स्टार्ट करथन हम। फाइनली संगवारी हो, केक बन के रेडी है। तो एती हमन निकाल लिए हैं चारू अउ मैं, और चारू छोटे से खिला दो। ये देखो चारू खा लिस, तकर बाद मैं खात हूँ। बहुत ज्यादा स्वादिष्ट, का बताओ संगवारी हो, बहुत ज्यादा स्वादिष्ट है, बहुत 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 ज्यादा। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में बताहू, और मोर केक के रेसिपी भी कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखिहा।